केरा, नीम केरा, केरा। कट्टा, कट्टा, कट्टा। तो इन्ना गोरखो पद्दा पहान बाबा गही सुंदर से अगुवाई नू इन्ना चाला डोभान्ती अम्म ओन्द्रअर की एम चाला नू काला लगदम। ई पद्दा नू दो ठो चाला रई बा। हाँ। तो ई सुंदर समय नू एकासे ई पद्दा ता आलर एक्टिव और इतना सुंदर भाव से पूरा बरआ लगनर चाला नू, अक्कुन ई चाला नू पूजा मनो। अदिन ती पहले एन बआ चाहोन कि इन्ना सचमुच नम्है धर्म ता आलारिन नम्है चाला आयो खुद शक्ति चिआ की, शक्ति चिअर की ना धर्म गही रस्ता एदआ लगी रई। ते ई मइया गने बओन कि आगे ता बरआ मइया नीम तो सुना। इसन बरआ। दो चाला डोभा काला लगदम ते ई मइयन थोड़सन एन बआ चाहोन कि नीन थोड़सन तेंगा मइया कि निंग्है चाला आयो एन्देर बाचा गुट्ठी और ई मइया गही 21 दिन गही उपास रई, निधि एक्का नाम हेके बा। तो ई मइयन तो नीन तेंगा तो मइया। निधि, निधि। एंगन आयो बाचा, बेटी, निंगन एन एकासे मुड़मा खूटा होचन बेटी, अन्ने लेखम इन्ना निंगन एड़पा पल्ली नू एकसन हूँ नासी दोसी माना मा चिओन बेटी, लोल्हा पोल्हा ननर की एकन्ने निंगन एन चाला टोंकन ती मुड़मा खूटा होचन बेटी, मुड़मा खूटा नू बेटी, निंगन एकन्ने खूटा धरताचन बेटी, और एंग्है खूटा धरता गे आयो सहयोग चिच्चा, आद हिके पद्दा, आद जरा टुलिन ता आयो एंगन साथ चिच्चा, अन्ने लेखम इन्ना एन चाला टोंका बरआ की इन्ना एन इन्ना नया जीवन एन उज्जा गे बेचा गे नला गे एंगन आयो ई काम एंगन नन्ताचा। एंग्है बरचका उल्लन ती एन इकला हूँ कोड़े मा रआ लगदन, अन्ने लेखम इन्ना एंगन ए गेच्छा कुद्दोय बेटी, ए गेच्छा नीन कुद्दोय, राजी राजी देसे देसे एवंदा कुद्दोय बेटी, नीन थीर मने काले बेटी, और इन्ना निंगा एन एकन्ने उपास चिआ लगेन बेटी, 21 दिन गही उपास बेटी, सच हिकेन बेटी एन चाला आयो, सच हिकेन, अन्ने लेखम इन्ना एन, अपन छोटा संदेश रई, अन्ने लेखम जय धरम। तो ई निधि मइया हिको, इदी गही अक्कुन उपवास इन्ना तोड़नर, 21 दिन पूरा मंजा, तो सचमुच कोहा नलख मना लगी रई। तो एन थोड़ा सा दो शब्द नू निंगन बआ बद्दन मइया, नीन हूँ तेंगय, फूलो उराँव। थोड़ा बआ चिरिन बआ चिके दगे। एंग्है निधि मइया गही चाली नू। हाँ, कैसे बोल, जैसे। निधि मइया कर आंगना से मिललो, हमके झंडा दिखा देलो। अच्छा, अच्छा। हले हमके कहलो कि उपास देवत हो 7 दिन कर, मात्र 7 दिन कर देवत हे बेटी है, तोके उपास कहलो। हले हम कहली छोटे छोटे छउवा हन माय, हम कैसे करबो उपास पियास? हले हमके कहलो कि झोंक बेटी, आज उपास जैसन झोंकबे तोर घर ने दुख तकलीफ सब हटाए देबो कहलो हमर माय। जैसन कहलो तैसन हमके कंदुआलो हमर माय कि जैसन तोके उपास देवत ही झोंक कहिके, तो हम इनकार नहीं होली, हम नहीं झोंकबो कहली, हम नहीं पारबो। मकिल हमके माय कहलो कि झोंक तोय, हरदम तोय तोर घर में दुख तकलीफ आवोला, सब दुख तकलीफ के हटाए देबो हम कहलो। तैयो हम कहली कि नहीं पारबो हम उपास देवे, हमर छोटे गो छउवा हो, कैसे करबो हम उपास? तो कहलो कि सबके हम पूर्ति करबो हम, तो उपास झोंक कहलो, खने माय से हम उपास झुकलियो। तो ई मइया गही ई लेखा संदेश, तो अक्कुन होरमाम एम भजन पाड़ते पाड़ते, नीम कुक्कुन कुम्मा लोटन। दगे जय धरम। बरआ लगदम, बरआ लगदम आयो। बरआ लगदम, बरआ। बोलो तुम लोग बोलो। नीन माय होती चारन ता है तबरा।